5 दिन कंदाइब झड़ वर्षा पवन रुहंतु सावधान। समुद्र रे सृष्टि होईछि भयंकर घूर्णिबलय हेब प्रबल वर्षा। 19 जिला को चेतावनी जारी कला पाणीपाग विभाग। पूरी सृष्टि होई पारे सांघातिक बन्या, सतर्क नहेले विपद। दर्शक बंधु, एबे भी वर्षा ओडिशार लोक मानंकु कलबल करी कंदाई मारुछि। आहुरी 4 रु 5 दिन पर्यंत झड़ वर्षा पवन ओडिशावासी को कलबल करिबो बोली सतर्क सूचना जारी करा जायछि। एहारी भितरे बंगोपसागर समुद्र भितरे एक बड़ धरणर घूर्णिबलय सृष्टि होईछि, जहा समुद्र रे जेते अधिक समय रहुछि बेलकु बेल सेते अधिक शक्तिशाली हेउछि। आउ आगकु ताहा ओडिशा माटी रे तांडव झड़ वर्षा करिबो बोली आकलन करा जाउछि। तेणु पाणीपाग विभाग पक्षरु अनेक गुड़िए जिला को वार्निंग जारी करा जाइछि। कहिबा पई गले एबे जाय खेलुथिला, किंतु आजि ठारु तांडव करिबो झड़ वर्षा पवन आउ दुर्विसह करिबो मनीष जीवन। कहिबा को गले ओडिशा को एबे माडी आसुछि बड़ विपद। कलाहांडिया मेघ आगरु तो कंदाउथिला, किंतु एबे डराइबा पई आसुछि सांघातिक झड़ वर्षा। ओडिशा मुंड ऊपर एबे झुलुछि मेघमालार महाविपद। राज्यर किछि अंचल एमिति वर्षा हेबो जे बाहर को बाहरिबा असंभव होई पड़िबो। तेणु भारतीय पाणीपाग विभाग बा आईएमडी पक्षरु सीधा सड़क रेड अलर्ट जारी करा जाइछि। कहिबाकु गले एबे मनीष मानंकु डराउछि पाणीपाग विभागर अलर्ट। उत्तर ओडिशा उपकूल रे एक शक्तिशाली लघुचाप सृष्टि होइछि, जा आगामी 24 घंटा मध्यरे आहुरी सांघातिक हेबा पई जाउछि। तेबे वर्षा सह पवनर बेग मध्य अधिक रहिबार आशंका करा जाउथिबारु एबे सतर्क रहिबाकू परामर्श दिया जाइछि। तेबे केउंझर मयूरभंज जिले में अति प्रबल वर्षा हेबार संभावना थिबारु ए 2 जिला पई रेड वार्निंग जारी करिछि पाणीपाग विभाग। ठीक सेमिति बालेश्वर, जाजपुर, ढेंकानाल, झारसुगुड़ा, संबलपुर, देवगढ़, सुंदरगढ़ आउ अनुगुल जिले में प्रबल रु अति प्रबल वर्षा हेबार आशंका करा जाउछि। तेणु ए सबु जिला को ऑरेंज अलर्ट जारी करिछि पाणीपाग विभाग। ता सह प्रबल वर्षा नै बरगढ़, सोनपुर, बौद्ध, कटक, जगतसिंहपुर, केन्द्रापड़ा एवं भद्रक जिला को येलो अलर्ट जारी करा जाइछि। तेबे वर्तमान समय वज्रपातर तीव्रता अधिक रहुछि आउ वज्रपात घटी अनेक निरीह लोकंकर जीवन जाउथिबार खबर सामना को आसुछि। तेणु वज्रपात समय गछ किंबा खोला स्थान रे आश्रय न नै सुरक्षित स्थान रे आश्रय नेबा पई परामर्श दिया जाइछि। तेणु आगकू 4 रु 5 दिन झड़ वर्षा को नहीं सतर्क रुहंतु आउ निजकु सुरक्षित रखंतु। ब्यूरो रिपोर्ट, स्काई न्यूज ओडिया।